सा जंग पलीत पेर कर परे ही धरती मुझे नंगा मुझा उस्तादो के सलाम जॾहिं दुनिया में उस्ताद जी जेका अहमियत आहे उस्ताद पैगंबर आहिनि असांजे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी उस्ताद जी अहमियत ॾिनी आहे लेकिन हे बदबख्त हुक्मरान जिनके उस्ताद जी अहमियत जी ख़बर ई न आहे अॼु हिन सिंध जी दिलि में ॿियो दफ़ो हिननि जे मथां लठियूं वसायूं आहे ऐं स्टेलिंग कई आहिनि हिन दफ़े असीं पाण मौजूदु आहियूं हे वावेला कंदा आहिनि रेड ज़ोन अञा असां प्रेस क्लब ते हुआसीं त हिननि हुतां घुरिया कया आहिनि हिन हुतां जेका हिकिड़ी हैरत जी ॻाल्हि आहे जो मां सम्झां थो त हीअ मार्शल जो दौर हुजे आहे एमरजेंसी हुजे आहे त बि उहे हिन उस्तादनि ते शेलिंग न कंदा लठियूं न वसाईंदा पर हैफ़ आहे हिननि पीपल्स पार्टी वारनि खे जिन अॼु हिन उस्तादनि खे जेके उस्ताद मुंहिंजी हिन धरती सिंध जे कुंड कुर्छ खां आया आहिनि पंहिंजी दिलि कराची में ऐं उन्हनि जो इस्तक़बाल हिननि शैलियुनि सां कयो आहे हिननि खे उन्हनि दहशतगर्दनि खे इस्लामाबाद में रेड ज़ोन में विहारे बिरयानियूं खाराइनि था ऐं एहतजाज ख़त्म करण ते उनखे 5,000 इनाम ॾीनि था लेकिन मुंहिंजा सिंध जा धरती जा वारिस जिन अॼु हिते पंहिंजी दिलि कराची में एहतजाज रिकॉर्ड करायो आहे पंहिंजो हक़ घुरियो आहे हैफ़ आहे पीपल्स पार्टी वारनि ते हैफ़ आहे हिन वज़ीर आला ते इहे उस्ताद अथव जिनके करे तव्हां में वेठा आहियो इहे उस्ताद अथव कनेक्शन में हिननि जे घर वञी हिननि ते पेरनि ते पहुता त असांजी बात अथव अॼु हिननि उस्तादनि खे तव्हां कराची में घुराए लठियूं आयूं आहिनि इहा शर्म जी ॻाल्हि आहे आख़िर में मां वरी चवंदुसि त जेको उस्तादनि सां थियो आहे जीअं सिंध क़ौमी महाज हिन जी मज़ामत करे थी जेके असांजा